म्यूजिक डायरेक्टर किशोर राज। अनहरिया में टीप देते, अनहरिया में टीप देते। रंजीत राज मनीषवा मझारी मोबाइल नंबर 82 अनहरिया में टीप देते, अनहरिया में टीप देते। बोला के भितरिया लगा के केवरिया, बोला के भितरिया लगा के केवरिया। दिल्ली में गिली तोरा कोई कर देते। ये दीपका छौरा सुनो अनहरिया में टीप देते। रोशनवा छौरा गरीबन क्लिप देते। बोला के भितरिया लगा के केवरिया, बोला के भितरिया लगा के केवरिया। दिल्ली में गिली तोरा कोई कर देते। मनीषवा छौरा सुनो अनहरिया में टीप देते। अंकुशवा छौरा गरीबन क्लिप देते। अनहरिया में टीप देते। रंजीत राज मझारी मोबाइल नंबर 82 मनीषवा छौरा अनहरिया में टीप देते। अनहरिया में टीप देते। चुमाल कलक तोरा के छौरी केलकौ बिहान के, केलकौ बिहान के। चढ़ल जवानी तोहर गई गोरकी केलकौ जियान के, केलकौ जियान के। चुमाल कलक तोरा के छौरी केलकौ बिहान के। चढ़ल जवानी तोहर गे गोरकी केलकौ जियान गे। समियाना वाला चुप तोरा भोंक देते। किसनवा छौरा सुनो अनहरिया में टीप देते। चंदुआ छौरा गरीबन क्लिप देते। अनहरिया में टीप देते। डीजे रंजीत राज मझारी मोबाइल नंबर 82 अनहरिया में टीप देते। अनहरिया में टीप देते। सोच धज के देखला एले छौरी तू बहरात गे, छौरी तू बहरात गे। होट तोहर चुसले रह छौरा सब बहरात में, छौरा सब बहरात में। सोच धज के देखला एले छौरी तू बहरात में। होट तोहर चुसले रह छौरा सब बहरात में। कवन डीजे वाला गाना बजा देलको। राहुलवा छौरा सुनो अनहरिया में टीप देते। सुहासवा छौरा गरीबन क्लिप देते। अनहरिया में टीप देते। मनीष
में टीप